हमर मरद का जने कहाँ निकलल बा एकदम साँझे के निकलल ह आए लेकिन दिन के 9 बजे लागल लेकिन अभी अब तक ले पता नहीं खे लागल आए बतावा तो इतना ठंडा पड़त है इतना ठंडा लागत लेकिन मर्द के ख्याल बा कि हाँ हम कहाँ बानी आए चलो देखो तनी उन्हें कतई भेटन तो ये जाना था कि मन हे जागी त पता मतलब काल साझे के निकलल अभी अब ले जागी त पता कल शाम को आया था। हाँ हाँ कल शाम के आया था जानते नहीं कि मतलब घर के ख्याल नहीं लेकिन मेहरारू बिया घरे की नहीं हैं हाँ हाँ बस दूसर जन काम कर दिया सा कहाँ गए रहा हैं काम करने गया था। शाम के काम करने आया ना हाँ करूँगा। अच्छा काम करे लेकिन मेहरारू ख्याल नहीं के कि मेहरारू घरे अकेले बिया ना हैं ओकर ख्याल नहीं के बस दूसर के कह दी काम और बस काम करे चल गईनी कुछ बोलबा है नहीं हमरा से कुछ बोलबा कहबा कि केकर का करे गरे नी दांत चियोरे खातिर तो तेज रहेला एकदम कुछ बोली बस हंस देला हंस के भुलवा देला हैं हमरा और ये बात सुन पहले कुछ कहीं हंस के भुलवा देला एकदम हैं नहीं तो हैं ख्याल बा कि ना घर चली खाए पिए ख्याल नहीं खे दिन के 9-10 बजे लागल हैं आ खाना खाए ख्याल नहीं के बा कि घरे चल के खाना खाई हमर मेहरारू बिया हैं ख्याल बा ख्याल है तो चलता ना घरे ख्याल बा हैं तुम चला घरे ठीक ना चलो अब देखो आज के बात बता थी आज के दिन से केहू के घरे केहू काम हरा दी ना तुझे जइया ना बता दे थी ठीक ना आज के दिन से कह देता नहीं अगर केहू कह दी काम से ना तो कह दे कि जा हमारे मेहरारू से पूछ ला ठीक ना बोल दूंगा हाँ बोल दिया लेकिन जइया ना केहू संगे चला ठीक बा